दुआ फोर ला इला सुबहाना का इन्नी कुंतुम या ज्वाल में बद्दा तुई कैना सोस आला राम होते हारा बियाग गुन गौमासी तल्लाई बैशा बेशी फैट फुरे गेल दे रही ता तोरे खुआबो देख की खुआबो दे बादे आयाद दे दादी बहुत कुनोती तोर हता होई होई हैंदी हाला हाल हता हो दे जाना रे बू आय बू तोरे आय इन की लेके दे मोजिता बद्दल्लाई जीवल हानत सीढ़ी लाके दे बाला होता तो ये सीढ़ी ही आन लोई जाए बहने सीढ़ी ही आने रहने तो माय गरी दी दे आप तो खुद ही किन लाइन गया रसे उधर सीढ़ी नो हाना दाना टिया फुइशा जेहोनो किसू दिया जा उधर किसू टिया गलाई दिया फर देरी तू इन नीजे का साइन आई और हाबीउल्ला माइंड चल्ला ये टोडियो नोटी बंद कर साइटो किले नीजे आगाना गुशी जाइबो सीडी लिखी तो दे हियान मोजी दे ओदे ओदे फाइबो दे हियान जिम्मा की बादे तू टियाओ तू और एडे कैंपर होते किन उगिलोर ऑफिस आसे जीतारा जियोल हानत साइटो जाइबो ला व्यवस्था करी दे तू न जानोस एडे होनो हस्ता आसे ने ए ओ अल्लाह आरा तो इन किछु न जानी आई तो साइलम दे मोल ना तिल्ले किछु सालम रांदी इतेरे दी दिफेड़ेयो हाबी उल्ला बद्दा हटे गेल गो वादा गोरी राइट न फारे दे या तिबारे होनो टोडी नोडी आर आसे ने फोन जन्न तारा तोर दादीर कार्टाट आसे दे हिन लोई तो यारो उकिलोर ऑफिस जाय ओय हासा होयोस इयान बेसा बेसी गमोय ओ जानारा আই মোজি তুললাই কিছু একটা রান্দি লুজে ফেজুম নে আর আগে উকিলের অফিস যাই তোতে যেদিক গিন জানি লইবার আছে হিতারারে ফুসার করিস হিতারা কি হ ফুনি সাই জন্নাতারা হাবস ফন্না গিন লইস নে আয় আবু লই আফা আর বল্লগর মসজিদ এক মাস অদ্দে জিয়ালত আছে ইতারা মসজিদর দাদি অদ্দে বইন असलामुअलैकुम दादी वालेकुम अस्सलाम आन नाम सादिया आई ओविजियन ओ दुकालोतिर हामगोरी अनोरा कैन आसन जदि ना तुयोरे एक नजर साइट फेटतेम आफा आरा फुनी दे एगाना गुशियक कोले बोले जियोल हाने साइते जाइत फारे आने जाइत फाइ जमने आफा हमक्का जाइत फारी बान कैंपोती एगाना को जियोन हारात साइते जाइते होनो बाजा नाई हियान अनोर हक हालियो दा हयक्का नियम कानून आसे जेगिन मानी अनति जियो हानत जाइबार अर्डर लुआ फुरिबो आफा कानून हिन की एरे आरा स आरा डुल्ला आरो हदिगिन एनजीओ ऑफिस आसे जितारा एगाना गुशी अक्कलरे मासे एकबार दुबार जियो हानत साइतो जाइबुल्ला व्यवस्था करे जियो हानत साइतो जाइबुल्ला कोइलत तो अनति एंडी लेखकन दरहास लेखि जमा दिया फुरिबो हावसियानत अनति हारे साइते जाइबान हिता अनर होनडिल्ला एगाना পিতার নাম ঠিকানা বল্লক আইডি নম্বর অনন নাম ঠিকানা হিন লেখা ফুরিব বাদে হাবসিয়ান সিআইসি অফিস জমা দি একখান অর্ডারের হাবস লোয়া ফুরিব অর্ডার ফাইলে যাইত ফাই জুম অনরে আগে জানাই দিব হতে ক্যান গরি জিয়েল হানাত যাইত ফারিবা অনরে একখান গাড়ি গরি ক্যাম্পুত্তি লই যাইব বাদে গাড়ি অনত গরি সম মজিন ওয়াফেস লই আনিব মদনিয়ার ফাইবল্লা অনত্তি হনো কিয়ারে হনো ফৈসা দিয়া ন ফুরিব আর না তিল্লা কিছু একটা না দিলে যাক ফেক জমনে ইটা তি আর এত দুরুস করে পরানে কুজর কইল দে কতদিন হইতে হারা ফ্লার জিওল হানাত বারর হনরিল্লে হানা দানা গলাইত না পারে ওদা হানা ন টিয়া ফৈশা হর সরাত দে আর ডইল্ল বড়িল্লে হনো কিছু জিওল হানাত গলাইত না পারে জিন লাগে হিন জিওল হানাত তরফ তো দিব হনে হিন আর বাবদে নিশ্চিন্ত থাইত পারিবান ন ফাইলি নাই উদা মন না তিওরে এক নজর সাইট ফেললি উই আরেকখান হতা ও দা এগানারে সাইতো লই জন্য
আরা ডইলে অফিস গিনে জিয়ালত আছে দে হুন অল্লা উকিল দর হইতে কানুনী মদত বিয়াক গিন করে অনতে জরুরত হইলে অনে চাইলে উকিল লয় কানুনী মশরত দে মদদল্লায় হিতরল্ল দলত পারিবান মদতহীন বিয়াক গিন এববেরে মা না হন ডিল্লে টিয়া পয়সা নলাইবু যদি হন কিয়া অনরাত্রি হামিন এল্লা টিয়া পয়সা তুয়া মাঙ্গরিও নদিবান ডর একান মদত গজ্জুন অনারে সুপ্রিয়া আফা আজিয়া তুলে জায়গা আফা আসসালাম আলাইকুম মাজি আর নইলে ইমাম সাফল্য দলা হইবেন আর হিন যদি নাপারন তৈলে সরাসরি ইউনিসিয়ারর হেফাজতর গ্রুপ লই দলা হইবেন